चलिए भैया, हम व्यास मुन्ना सिंह तूफान की ओर से तमाम भोजपुरी के श्रोता समाज सबका के चरण स्पर्श बा। हमनी के जौन मानव रूपी शरीर जौन परमात्मा इस धरती पर सृजले बानी, एगो ई शरीर चलत फिरत गाड़ी के समान बा। जौन इंजीनियर है शरीर के बनौनी, वो इंजीनियर के कोटि कोटि बार नमन बा। वो गाड़ी में यह गाड़ी में कोनो फर्क नहीं है, लेकिन हाँ इतने फर्क बा कि वो गाड़ी में 4 गो चाका बा आ एगो यह गाड़ी में 2 गो चाका बा। जैसे वही में 2 गो हेडलाइट बा, वही में 2 गो हेडलाइट बा। यह गाड़ी के दोनों आंख हेडलाइट हो, नाक साइलेंसर हो, मुख हॉर्न हो, ईंधन भरे वाला यंत्र हो, कान ध्वनि हो सुने वाला हो, दांत एकर गियर हो, जीभ एकर पटा हो, कंठी एकर हॉर्न हो, रीढ़ एकर सौकर हो, हाथ एकर पंखी हो, पेट एकर टंकी हो, खून एकर मोबिल हो, बन मैरो एकर गिरिश हो, अमावस्या के रूप में भट्ठी बा, बगल में पानी टंकी बा, आगे गरम सूता बा पानी गिरावे वाला, पीछे कोयला झारे वाला बा, फेफड़ा एकर फिल्टर हो, दिल एकर कार्बेटर हो, कलेजा एकर जीट पेन हो, किडनी एकर नोजल पंप हो, हेड एकर ट्रांसफार्मर हो, पसली एकर टाना रड हो, हड्डी एकर चेसिस हो, मांस एकर गदा हो, चमड़ा एकर पर्दा हो, पैर एकर चाका हो, 5 तत्व के शरीर फिर भी कांचा हो। 72,000 करोड़ 210 में कंडेंसर लागल बा। यह मानव रूपी शरीर में नस के रूप में तार बिछावल गइल बा। 109 में ज्वाइंट बा। ठेहुना में 2 गो चकनेट लागल बा, केहुनी में 2 गो किली लागल बा। 21,600 एकर रफ्तार बा 24 घंटा में। जौन मालिक के शरीर के रचना कैले, मालिक के बहुत बहुत मानव रूपी शरीर पर धन्यवाद बा। ख्याल बा हो मालिक के, जमुना मालिक के देख रेख में ये हमनी के शरीर चल रहा बा। वो मालिक के हतना जोगाड़ रहते हुए अब भजन भावना कैया तो इस शरीर हमने के व्यर्थ जा रहा बा। ऐसे एगो कवि के कहना भाई, मद से मातल ये मूर्ख मन, अरे मद से मातल ये मूर्ख मन, अरे फूल के लगल फाटे, होई शरीरिया कौन काम बिना राम के बटे, हो शरीरिया कौन काम बिना राम के बटे। मद से मातल ये मूर्ख मन, मद से मातल ये मूर्ख मन, फूल के लगल पाटे, ई शरीरिया कौन काम बिना राम के बटे। ई शरीरिया कौन काम बिना राम के बटे।
बड़ी सुंदर भाव बा। व्रत न कैल पूजा न कैल ना जनल प्रभुताई, जैसन तू कर्म करब आगा तोहरा आई। चढ़ल जवानी के मनमानी, चढ़ल जवानी के मनमानी, जहिया दिहिया लागी थाक ए शरीरिया कौन काम बिना राम के बाटे। शरीरिया कौन काम बिना राम के बाटे। जौन जे कर्म हमनी के कर रहल बानी वो कर्म से हमनी के धर्म कर्म चले वाला नहीं है। इस शरीर छोड़ के यही जीव परमात्मा के घर जाई। हमनी के दुनिया में का कह के वहां पहुंचल बानी ओकर हिसाब किताब सब वहां लिखल बा। जब लागी पाना उल्टाए वहां सिफारिश काम न करी ना चली चलबाजी। कर्म धर्म रखाई आगा करब हाजी हाजी। करत डिंगा डिंग वीडियो रिकॉर्डिंग, करत डिंगा डिंग वीडियो रिकॉर्डिंग, जहिया लगे है पे जौलाट इस शरीरिया कौन काम बिना राम के बाटे। इस शरीरिया कौन काम बिना राम के बाटे। बाबा कौन काम बिना राम के बाटे। मद से बात लये मूर्ख मन, मद से बात लये मूर्ख मन, फूल के लगला फाट इस शरीरिया कौन काम बिना राम के बाटे। शरीरिया कौन काम बिना राम के बाटे।